सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बजट से पहले आज सरकार पेश करत आर्थिक सर्वेक्षण। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार एक दफा फिर से कहलका कि मर जाना कबूल है, बाकी भाजपा के साथे जाए कबूल न है। उन्हें बिहार भाजपा के अध्यक्ष डॉक्टर जायसवाल कहलका कि नीतीश तेसर बेर ई डायलॉग न मारतन। राहुल गांधी कहलन कि अपना लेल न देशवासी सभे लेल कैली है भारत जोड़ो यात्रा। इंटर के परीक्षा बिहार में कल से 13 लाख परीक्षार्थी होतन शामिल। 15 फरवरी के मां महेश्वरी मंदिर मेहुष शेखपुरा में आयोजित होत एक सांझ मगहियन के नाम, जेकर मुख्य अतिथि डॉक्टर भरत सिंह होतन। साधु वेश में ठगी करे वाला 5 गो मुसलमान युवक के नवादा के कलौंदा गांव से पुलिस कैलक गिरफ्तार। रामचरित मानस के फोटोकॉपी जरावे पर स्वामी प्रसाद मौर्य समेत 10 आदमी के खिलाफ प्राथमिकी दर्ज कर गए। आरा में उपेंद्र कुशवाहा के काफिला पर फेंकल गेल पत्थर, दिखावल गेल करिया झंडा। दुष्कर्म मामला में आसाराम बापू के कोर्ट ठहरौलक दोषी। ट्यूनेशिया संसदीय चुनाव में ढेरे लोग भाग न लेलन। पाकिस्तान के फख्तुनाक प्रांत के पेशावर के वो मस्जिद में नवाज पढ़ित खनी होयल आत्मघाती विस्फोट, जेकरा में 61 आदमी के मौत के है खबर, त 100 से बेसी आदमी हो गए घायल। रूसी राष्ट्रपति पुतिन एक बार फिर से यूक्रेन पर मिसाइल हमला के दे रहलन है धमकी। सुजातागढ़ से बोध गया तक आयोजित कैल गेल विरासत यात्रा, ये जानकारी डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि दलका। दक्षिण कोरिया के 120 गो श्रद्धालु कर रहलन है बौद्ध स्थल के भ्रमण। टेकारी कुर्था सड़क पर सांडा स्थित एसबीआई शाखा में खिड़की तोड़ के रात के घुसलन चोर, बाकी चोरी करे में हो गलन असफल। गया जी में 1479 बेटिकट यात्री के धरल गए। खानकाह करीमिया बित्थो शरीफ में आयोजित कैल गेल वज्मे राही गया के 322वां तरही मुशायरा, जकर अध्यक्षता गुफरान अशरफी और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। अब कुछ खेल के समाचार। मुरली विजय अंतर्राष्ट्रीय क्रिकेट से संन्यास के कैलन घोषणा। भारतीय हॉकी टीम के मुख्य कोच ग्राहम रीड अपन पद से दिलन इस्तीफा। खेलो इंडिया यूथ गेम मध्य प्रदेश के 8 शहर के 23 गो मैदान पर खेलल जाए। नोवाक जोकोविच फिर से बनलन दुनिया के शीर्ष टेनिस खिलाड़ी। मौसम के मिजाज फिर से एक बार गड़बड़ है, आसमान में बदरी है, ठंडा से बचती। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।